पवन सिंह के गाना के रोक देवल गईल बा। का कारण हो गईल भाई साहब के हे गाना के रोक देवल गईल बा। टीजर लॉन्च हो गईल और कहीं ना कहीं पोस्टर भी लॉन्च हो गईल, सब कुछ तारा लोग के देखेला मिल गईल, लेकिन भाई साहब हे गाना के का कारण हो गईल के रोक देवल गईल बा। यही वीडियो में बनाए दम थाम के बैठा हो लोग, एकदम तारा लोग के रियल जानकारी दी हम। नमस्ते प्रणाम, हम गोलू बाबू फायर स्टार चैनल पर आपका स्वागत बा। हमारे चैनल पर नया बड़ा लोग तो सब्सक्राइब कर लिया, लोग लाइक कर दो लोग, ताकि हमने के मोटिवेशन बनत रहते और भी अपडेट जानकारी लेके आ सकी, या दबा के वीडियो को शेयर कर लो। बियाहल महिला इस सॉन्ग बाटे बड़ी जबरदस्त सॉन्ग बा। पावर स्टार पवन सिंह और शिल्पी राज देसी अंदाज में सॉन्ग होखेला बा, जबरदस्त सॉन्ग बा। कहीं ना कहीं ई सॉन्ग आई तो फिर से ट्रेंडिंग सेक्शन जाम हो जाई। हाँ, बता दी कि अभी तक जो आहो राजा सॉन्ग ट्रेंड कर रहल बा भी 1 नंबर पर। आ इहे कारण बा कि पावर स्टार पवन सिंह है गाना के रोक देले बरन, खाली टीजर लॉन्च करके छोड़ देले बरन सुर म्यूजिक से। हाँ, सुर म्यूजिक से रख। तो भाई साहब अभी तक पावर स्टार पवन सिंह के एगो गाना बा आहो राजा, वो 1 नंबर पर अभी ट्रेंड कर उतरे के नामे नहीं खेलेवत भाई। हाँ, पहले हम कहले रहनी कि जब तक वो गाना नहीं उतरी तब तक ले तारा लोग के एक गाना देखेला नहीं मिली। भरोसा के टीजर लॉन्च हो जाओ, पोस्टर लॉन्च हो जाओ, जो मर्जी हो जाओ। अब बतावल जाता ढेर जना तो ऐसा जानकारी दे रहल बड़न कि गाना के मतलब कि एडिटिंग रुक गईल बा, अभी नइखे एडिटिंग भइल ना। एडिटिंग सब भइल बा, गाना उना सब बना के रख लेवल गईल बा। बस वो गाना के इंतजार कइल जा रहल बा कि वो गाना उतरी और ओकरा बाद से गाना के लॉन्च कइल जाई। लेकिन ए गाड़ी रीजन बतावल जा रहल बा, कहीं ना कहीं ए घड़ी येलो डॉलर दिखा रहल बा सबनी जना के वीडियो पर। हाँ, काहे कि दिसंबर के महीना चल रहल बा नु, और यूट्यूब कुछ न कुछ अपडेट वर्जन चाहे कोनो ऐसा नया फीचर लियावे के बारे में सोचला तो भाई येलो डॉलर दिखावे लगला वीडियो पर, तो उस अर्निंग कम होखे लगला, इनकम कम होखे लगला। इहे कारण बा जोन की भाई साहब बियाहल महिला जोन के गाना बा एकरा के रोक देवल गईल बा। कहीं ना कहीं ग्रीन डॉलर होई, ओकरा बाद से इ तारा लोग के गाना देखेला मिल जाई। और पहला बात कि एगो हौ गाना ट्रेंड करता उ नीचे उतरी 1-2 नंबर पर आई, मतलब 2 नंबर पर आई, 1 नंबर से उतर के नीचे आई नु, तब वहीं जाके तारा लोग के गाना देखेला मिली। और बतावल जा रहल बा कि देसी अंदाज में पावर स्टार पवन सिंह ये गाना मतलब कि ला रहे हैं। तो भाई साहब सुर म्यूजिक को भी कहीं ना कहीं डर हो गया है कि भाई हम पवन सिंह को इतना पैसा दिए हैं, पैसा दे के गाना खरीदे हैं, अगर वो गाना अभी तक ट्रेंड कर रहा है, नहीं नीचे उतरेगा तो ये गाना कैसे ट्रेंड में चढ़ेगा। ढेर जना अलग अलग तरह के बताओ तरह लोग कि यूट्यूब के ये हो गया है, येलो डॉलर हो गया है ना। मतलब 1 नंबर पर भी स्थान जमैले बा जिनके वेब म्यूजिक से आयर लख भाई। वेब म्यूजिक भी पैसा दे के खरीद ले लख, तो वो तो चाहते बा कि एक नंबर पर टिकर रहो गाना। लेकिन सुर म्यूजिक भी पैसा दे के खरीद ले बगाना, तो वो ऐसे वेट कर रहल बा कि कहीं ना कहीं गाना उतरी तब पावर स्टार पवन सिंह के गाना के लॉन्च कइल जाई। हाँ, अब पहले जान लो बात कि भाई ठंडी के मौसम तो चल रहा बा, कपावे वाला ठंडी चल रहा बा, तो गाना कैसे फ्लॉप हो जाई। कहे कि तबाही मचावे खातिर ठंडी स्पेशल सॉन्ग भाई, ठंडी स्पेशल मतलब कि हर तरफ से देखल जाओ तो पावर स्टार पवन सिंह गर्दा और छप्पड़ फाड़े खातिर एकदम कमर कस चुकल बारो। हाँ, अब ठंडी स्पेशल सॉन्ग आ रहल बा, आज के तरीका के तबाही मचाई। लगन में तो जानते बारो लोग के पूरा जाम सिस्टम जाम होखे वाला बा। तो इहे लख जो कि जानकारी कि वो गाना भी ट्रेंड करता और गाना उतरी 2-3 नंबर पर आई, तब जाके तारा लोग के गाना देखेला मिली। तो फिलहाल ये जानकारी लोग हमारे चैनल पर नया बड़ा लोग तो सब्सक्राइब कर लिया लोग, एगो लाइक कर दो लोग, दबा के शेयर करो लोग, ताकि ये वीडियो आगे बढ़े। और फिलहाल के लिए जय हिंद, जय भारत।